संभालना, वाडू, लटकना, व्रेलाडू, होना, जरुगू, हानि पहुंचाना, हानि कलुगू, अंडे से निकलना, పొదుగు, द्वेष करना और घृणा करना, द्वेषिंचु, पास होना, కలిగి ఉండు, स्वस्थ करना और सही होना, नयम చేయు, सुनना, विनु, जोर लगाकर उठाना, బలంతో పైకెత్తు, मदद करना, సహాయం చేయు, संदेह करना, సందేహించు, कुल्हाड़ी से काटना, గొడ్డలితో నరుకు, छिपाना, దాచు, అట్కానా, ఆటంకం కలిగించు, సిస్కారనా, బుసకొట్టు, మారనా, కొట్టు, छल करना, మస్కా కొట్టు, పకड़ना, పట్టుకొను, एक पैर से कूदना, ఒంటి కాలిపై గెంతుతూ నడుచు, आशा करना, आशिंचु, भयभीत करना और डराना, भयपेट्टु, गले मिलना और आलिंगन करना, కౌగిలించుకొను, भन भन करना, झंकारमु చేయు, अपमानित करना और नीचा दिखाना, అవమానపరచు, शिकार करना, వేటాడు, जोर से फेंक कर मारना, रुव्वु, जल्दी में करना, त्वरितंगा చేయు, क्षति पहुंचाना और चोट करना, गायपरचु, चुप रहना और खामोश होना, నిశ్శబ్దంగా ఉండు, धक्का देना, నెట్టుకొని పోవు, वशीभूत करना और सम्मोहित करना, చెప్పినట్లు నడుచుకునేలా చేయు.